नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा, नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। सेयर बजारयात मौद्रिक नीतिं जुइगु ह्यूपाःया प्रभावपाखें मुक्त यायेगु निंतिं पलाः 10 त धितोपत्र बोर्डयात अर्थमन्त्री डाक्टर युवराज खतिवडाया निर्देशन। तछलाथ्व षष्ठी खुन्हु लःया मुहान सफा यानाः सिथिनखः हन। बुंगद्यः ज्याउलाख्यलय् थ्यंगु स्वन्हुया दिनय् जा ह्वलीगु परम्परा। केरङ रसुवागढी नाका वनीगु पासाङ ल्हामु मार्गय् अघोषित रूपं जुयाच्वंगु सिन्डिकेट प्रणाली खारेज यायेत सरोकारवालातय्गु माग। प्रधानमन्त्री कप एक दिवसय् राष्ट्रिय पुरुष क्रिकेट धेंधेंबल्लाया उपाधि नेपाल पुलिसं त्याकल। व पर्यटकत वइगु दँनिसें नासाया अन्तर्राष्ट्रिय स्पेस स्टेशनय् वने दइगु जुल। सबै हिरा कहाँ मूल्यवान हुन्छ र? पर्फेक्ट कट, कलर, क्ल्यारिटी र इच्छा अनुसारको क्यारेटको हिरा पो हिरा त। विगत 21 वर्षदेखि हजुरहरूको सेवामा समर्पित विश्वस्तरीय हिराका गहनाहरूको लागि एकमात्र रोजाइ RB diamond jewellers, Pyukha new road, 4233113, 4233114। आः पूवंक समाचार। अर्थमन्त्री डाक्टर युवराज खतिवडां सेयर बजारयात मौद्रिक नीतिं जुइगु ह्यूपाःया प्रभावपाखें मुक्त जुइत धितोपत्र बोर्डयात निर्देशन बियादीगु दु। शनिबाः येँ धितोपत्र बोर्डया 27 क्वःगु बुदिंया झ्वलय् अर्थमन्त्री खतिवडां ताःईनिसें धितोपत्र बोर्ड राष्ट्रिय बैंकया किचलय् लाःगु व उकिं सेयर बजारयात लिच्वः लाकाच्वंगु तकं धयादिल। वय्कलं बैंकिङ प्रणाली तरलता अप्वयाः सेयर बजार अप्वइगु व तरलता पाः जुइबलय् सेयर बजार नं क्वहां वइगु क्रमया अन्त्य जुइगुलिं नं बः बियादिल। स्वार्थय् निहित जूसा छुं नं नियामक निकायं ज्या याये मफइगु धासें बोर्डया संरचनाय् हे सुधार यायेमाःगु अर्थमन्त्रीया धापू दु। वय्कलं बोर्डयात अझ व्यावसायिक, स्वतन्त्र व प्रभावकारी निकायया रूपय् विकास यायेत धितोपत्र बोर्ड ऐन 2063 संशोधनया झ्वलय् न्ह्यःने न्ह्यावंगु जानकारी नं बियादिल। ज्याझ्वलय् बोर्डं थीथी व्यक्तितय्त हंगु खःसा अर्थमन्त्री खतिवडां बोर्डया वार्षिक स्मारिका नं पितब्वज्या यानादीगु खः। आम नेपालीलाई लगानी गराउनलाई, खास गरी वित्तीय उपकरणमा लगानी गराउनलाई जलस्रोत एउटा राम्रो ठाउँ हो। तर हामी यो भनिरहँदा यो पनि स्पष्ट गर्नुपर्छ कि सबै जलविद्युत आयोजनाहरू सबै नै उच्च प्रतिफल दिने नहुन पनि सक्छन्। सरकारले लामो समय पर्खिन सक्छ आफ्नो लगानीको प्रतिफल खोज्नलाई। उदाहरणको लागि हामीले रेल निर्माण गर्छौँ, रेलवे। पचासौँ, सयौँ वर्ष लाग्छ त्यसको पूर्ण प्रतिफल आउनलाई, तर त्यो त जीवनकाल मात्रै होइन, यो चाहिँ सदियौँ चल्न सक्ने विषय हो नि। राज्य पर्खिन सक्छ, सरकारले गरेको लगानी पर्खेर पनि प्रतिफल लिनुपर्ने हुन्छ। जस्तो शिक्षा स्वास्थ्यको गुणस्तर सुधार्ने कुराहरू एउटा जेनेरेसन लाग्न सक्छ प्रतिफल लिनलाई। सरकारपाखें प्रस्तावित मिडिया काउन्सिल विधेयक विरुद्ध नेपाल पत्रकार महासंघं शनिबाः येँ बृहत् प्रदर्शन याःगु दु। नेपाल पत्रकार महासंघया नेतृत्व व थीथी सञ्चार माध्यम लिसें पेशागत समूहया प्रतिनिधितय्गु सहभागिताय् सरकारपाखें प्रस्तावित मिडिया काउन्सिल विधेयक विरुद्ध महासंघं बानेश्वरनिसें बबरमल तक मनूत ल्हाः म्हाः हना दय्काः बृहत् प्रदर्शन याःगु खः। सरकारं संसद दर्ता जूगु मिडिया काउन्सिल विधेयकया विरोधय् पूर्व घोषित निगूगु चरणया आन्दोलनया अन्तिम दिं प्रदर्शन जूगु महासंघं धाःगु दु। विरोध प्रदर्शन मार्फत पत्रकारतय्त तत्काल प्रस्तावित विधेयक लित मकातले सरकार विरुद्ध कठोर दबाबमूलक आन्दोलनय् कुहां वनेगु ख्याच्वः नं ब्यूगु दु। थ्वयां न्ह्यः महासंघं विधेयकया विषयलय् सरोकारवालात लिसे अन्तर्क्रिया ज्याझ्वःया ग्वसाः ग्वये धुंकूगु खः। निगूगु चरणया आन्दोलनया समापन लिसें महासंघं आः स्वंगूगु चरणया आन्दोलन घोषणा यायेत तयारी नं याःगु दु। हाम्रा मागको सम्बन्धित राजनैतिक दल र सम्बन्धित सरकारले सुनवाई नगरेपछि आगामी दिनमा फेरि हामी यस्ता कार्यक्रमहरू थप अघि बढाउन बाध्य हुने पनि जानकारी गराउन चाहन्छु र नेपाल पत्रकार महासंघको छिट्टै बैठक बसेर हामीले आगामी चरणको आन्दोलनको घोषणा गर्नेछ। एउटा परिवर्तन चाहियो, तब तब नेपाल पत्रकार महासंघले यसरी नै सडकमा उत्रेर आफ्नो आन्दोलनलाई सफलताको शिखर चुमाएको छ। हामी अब छिट्टै नै हाम्रो सफलताको शिखर चुम्नै लागेका छौँ साथीहरू। तछलाथ्व षष्ठी शनिबाः नेवाःतय्सं तुं, ल्वहंहिति लिसें लःया स्रोत सफा यानाः सिथि नखः हंगु दु। थुगु दिं कुमारद्यःयात पुजा याइगु खःसा माय्, मू, कःसुया वः, चतांमरि लिसें थीथी नसा ज्वलं तयाः कुमारद्यःयात पुजा यानाः नयेगु नेवाः परम्परा दु। सिथि नखःयात कयाः विकास मालीया छगू रिपोर्ट। ज्येष्ठ शुक्ल पस्चिया दिं नेवाः सभ्यता व संस्कार कथं दँय्दसं सिथि नखः हना वयाच्वंगु दु। जेठया महिना आकाशय् खंसु वा वयेत तयार जुयाच्वनीगु व धरतीं वा वइ ला धकाः पियाच्वनीगु ई खः। वर्षाया खँ ल्हायेबलय् दक्वसिबय् न्हापां लःया शुद्धता व मुहानया सुचुपिचु यायेगु खँ वइ। वर्षाया तयारी अले लःया मुहानया सुचुपिचु यायेगु निंतिं नेवाः सभ्यता व संस्कार कथं दँय्दसं ज्येष्ठ शुक्ल पस्चिया दिनय् सिथि नखः हना वयाच्वंगु खः। थुगु नखः सिनाज्या नाप नं स्वापू दुगु नखः खः। सिथि नखः नखःचखः मध्ये दकलय् लिपांगु नखः जूगु जुयाः थुकियात फु नखः, बाय् म्ह्याय्मचा नखः धकाः नं धायेगु याः। थुगु नखःया दिं खुन्हु नेवाःतय्सं माय्वः, मूवः नाप थीथी कथंया वः नयेगु तक याइ। स्वनिगःयात गथें देगःया शहर धकाः धायेगु याः, अथे हे स्वनिगः फल्चा, पुखू, तुं, ल्वहंहिति व बुंगाया शहर नं खः। थथे जाःगु लःया स्रोतया निंतिं महत्व बियाः सुचुपिचु व सुव्यवस्थितयात ध्यानय् तयाः सिथि नखः हना वयाच्वंगु खः। अथे हे सुचुपिचु याये धुंकाः पुजा यायेगु तक याइ। थथे पुजा याये धुंकाः दच्छियंक फोहोर मयायेगु व मयाकेत धार्मिक नाप सांस्कृतिकया हिसाबं बाध्यकारी जुइगु दूरगामी छगू नेवाःतय्गु संस्कार नं खः। अथे हे लःया मुहान सुचुपिचु याये धुंकाः छेँय् छेँय् वनाः परम्परागत नेवाः नसा वः, चतांमरि, छ्वय्ला आदि हे जाःगु गां ई वः धकाः काः वनीगु चलन नं दु। थुगु हे दिं ख्वपया चासखेलय् चण्डी देवीया पुजा जुइसा येँया जयश्री देवलय् नं शिव पार्वतीया न्हापांम्ह काय् कुमार कार्तिकेययात नं जात्रा याइगु खः। स्वनिगलय् न्हापा थें खुल्ला जमिन यक्व हे जक म्हो जुइ धुंकूगुलिं लः शोषे जुइ मफयाच्वंगु दु। दुगु जमिन नं विकासया नामय् अव्यवस्थित कथं ल्वहं लायेगु व सिमेन्टया ढलान यानाच्वंगु कारणं लः शोषे जुइ मफुगुलिं यक्व हे मुहान सुके जुयाच्वंगु दु धाःसा इलय् ब्यलय् प्राकृतिक प्रकोप तक वयाच्वंगु दु। थुगु हे कारणं बुंगा पुखू सुना वनाच्वंगु दु धाःसा ल्वहंहिति लः मवयाच्वंगुलिं स्वनिगःया स्थानीयवासीपिं पाइप, ट्याङ्की व जारया लखय् निर्भर जुइ मालाच्वंगु तथ्य झी सकसियां सीगु हे खः। छगू अध्ययनया कथं 2007 सालनिसें आःतकया दुने स्वनिगलय् कुल 233 पुखू दुगुलिं आः 40गू पुखू नष्ट जुइ धुंकूगु दु धाःसा 563 ल्वहंहिति दुगुलिं 72गू ल्वहंहिति नष्ट जुइ धुंकूगु दु। थुकियात झी सकसियां इलय् हे वाः चाय्काः प्रकृतियात लिच्वः मलाक विकास निर्माण यायेमाःगु नं आवश्यक खने दु। पुखू, हिति, तुं, बुंगा धइगु नेवाःतय्गु म्हसीका व सम्पदा खः। थज्याःगु सम्पदायात संरक्षण, प्रवर्धन व सुरक्षित रूपं व्यवस्थित यानाः न्हूगु पुस्तायात लःल्हाना यंकेमाःगु वर्तमान पुस्ताया कर्तव्य व दायित्व नं खः। लिपांगु इलय् वयाः थुगु नखः छन्हु जक मखु, न्हियान्हिथं हनावनेमाःगु आवश्यक खने दु। अले जक झीगु गां बस्ती सुचुपिचु जुइ, लखं लाइगु ल्वचंपाखें मुक्त जुइ। नेपाल मण्डल समाचारया निंतिं विकास मालीया रिपोर्ट। बुंगद्यः जावलाखेलय् थ्यंगु स्वन्हुया दिनय् जावलाखेलय् मलेकूतय्सं जा ह्वलीगु परम्परा दु। बुंगद्यःया रथ इति त्वालं बिहिबाः जावलाखेलय् साला यंकूगु खःसा शनिबाः पुचय् च्वंपिन्सं छ्वय्लाबू नखः हंगु खः। थ्व खुन्हु पुचय् च्वंगु फल्चाय् मलेकूतय्सं न्हय्फा जाकिया जःसि जा थुयाः बहनी बुंगद्यःया प्यचाः घःचाःलिसें जावलाख्यःया थीथी थासय् जा ह्वलाः बाजं थानाः जात्रा न्यायेकीगु खः। थुकथं मलेकूतय्सं जा ह्वलीगु थाय् जुयाः हे थुगु थाय्‌यात जाह्वलाख्यः धाधां लिपा अपभ्रंश जुयाः जावलाख्यः, जावलाखेल जूवंगु धइगु नं धापू दु। थ्व दिं खुन्हु चान्हय् न्याम्ह जोगिनी खाकीगु धकाः न्याम्ह पान्जुपिनि जहानपिन्त खाकीगु खःसा थुकियात नकिं खाकीगु धकाः नं धयागु याः। 2563 कःगु बुद्ध जयन्तीया लसताय् यलया अक्षेश्वर महाविहारय् बौद्ध धर्म व बौद्ध इतिहासया विषययात कयाः स्वक्वःगु अन्तर्राष्ट्रिय गोष्ठी जूगु दु। अक्षेश्वर महाविहार, संघधम्म महाकल्याणी भिक्षुणी आरामा थाइल्याण्ड व बुद्ध विहार संघ यलया मंकाः ग्वसालय् निन्हु यंकया गोष्ठी न्ह्याःगु खः। बौद्ध विहार संघया नायः नानीकाजी शाक्यया सभानायःसुइ जूगु गोष्ठी मू पाहां कथं लुम्बिनी बौद्ध विश्वविद्यालयया उपकुलपति हृदयरत्न वज्राचार्य झाःगु खः। गोष्ठी मू पाहां वज्राचार्यं थज्याःगु गोष्ठीं बौद्ध धर्मया संरक्षण, संवर्धन व प्रवर्धन यायेगु निंतिं थप ग्वाहालि जुइगु खँ न्ह्यथनादिसें बुद्धं क्यना बिज्याःगु लँपुइ न्ह्यावनेत इनाप नं यानादिल। अथे हे उगु गोष्ठी मू पाहां वज्राचार्यं थाइल्याण्डया भिक्षुणी धम्मानन्दं च्वयादीगु ब्युटी अफ बुद्धिज्म सफूया नं विमोचन यानादीगु खः। प्राध्यापक डाक्टर शंकर थापाबाट आज यस सभामा विमोचन गरिएको छ। The great connection between Mahavihara and Lumbini Buddhist University. That is the point that we have to make very strongly. I come here with my own willingness to see Mahavihara improving each year that I come. It's her. Every year? Every year. So I very much wish that it continue every year. बौद्ध आध्यात्मिक पत्रिका सम्यक सन्देशया 20 दँया बुदिंया लसताय् सूचक प्रकाशनं थीथी क्षेत्रय् योगदान ब्यूपिं न्याम्ह व्यक्तित्वतय्त सिरपाः छाय्प्यूगु दुसा छम्हय्सित सम्मान याःगु दु। शनिबाः यलया कुपण्डलय् जूगु ज्याझ्वलय् सूचक पद्मावती सिरपाः भिक्षुणी शान्तिवती गुरुमां, सूचक कृष्णबहादुर समाजसेवा सिरपाः बखतबहादुर चित्रकार, सूचक रत्न सिरपाः वरिष्ठ कलाकार राजकुमार शाक्य, सूचक लिली महिला सिरपाः नम्रता शर्मा व सूचक पत्रकारिता सिरपाः भगवती बस्नेतयात अखिल नेपाल भिक्षु महासंघया नायः भिक्षु मैत्री महास्थविरं लःल्हाना बिज्याःगु खः। अथे हे ज्याझ्वलय् सूचक सम्मान श्यामलाल चित्रकारयात नं लःल्हाःगु खः। ज्याझ्वलय् मू पाहां भिक्षु मैत्री महास्थविर लिसे सम्यक सन्देशया सल्लाहकार डाक्टर लक्ष्मण शाक्य, साहित्यकार ज्ञाननिष्ठ ज्ञवाली, डाक्टर रिना तुलाधर, भद्रकुमारी घले, दीपक भेटवाल लगायतं बौद्ध आध्यात्मिक पत्रिकायात कयाः थःथःगु बिचाः तयादीगु खः। नेपाल मण्डल समाचारय् आः छकः दिपा, दिपा लिपा ज्वनावयेगु जुइ। केरुङ रसुवागढी नाका वनीगु पासाङ ल्हामु मार्गय् अघोषित रूपं जुयाच्वंगु सिन्डिकेट प्रणाली खारेज यायेत सरोकारवालातय्गु माग। प्रधानमन्त्री कप एक दिवसीय राष्ट्रिय पुरुष क्रिकेट हेयेबल्लाःया उपाधि नेपाल पुलिसं त्याकल। व पर्यटकत वइगु दँनिसें नासाया अन्तर्राष्ट्रिय स्पेस स्टेशनय् वने दइगु जुल। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारय् हाकनं छकः लसकुस यानाच्वना। आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। केरङ रसुवागढी नाका वनीगु पासाङ ल्हामु मार्गय् अघोषित रूपं हाकनं सिन्डिकेट प्रणाली लागू याःगु धासें सरोकारवालातय्सं उगु एकाधिकार तत्काल खारेज यायेमाःगु माग याःगु दु। शनिबाः येँ नेपाल चीन केरुङ व्यापार संघ, नेपाल ट्रक कन्टेनर ढुवानी सेवा लिमिटेड, रसुवा ट्रक कन्टेनर व्यवसायी संघ प्रालि, मिनी गोसाइकुण्ड यातायात प्रालि, पासाङ ल्हामु यातायात प्रालि लगायतं मंकाःकथं पत्रकार सम्मेलन यानाः थथे माग याःगु खः। इमिसं उगु नाकाय् तःगु अघोषित सिन्डिकेट तत्काल चीके माःगु माग याःगु खः। नेपाल चीन केरुङ व्यापार संघया नायः मानबहादुर तामाङं फुक्क क्षेत्रय् खारेज जुइ धुंकूगु सिन्डिकेट छुं छुं व्यक्तितय्सं प्रशासनया मिलेमतय् लित हयेत स्वःगु द्वपं नं बियादिल। वय्कलं उगु नाकाय् तःगु अघोषित सिन्डिकेट तत्काल खारेज मयाःसा थःपिन्सं न्ह्याथें जाःगु नं संघर्षया ज्याझ्वःत यायेत बाध्य जुइगु ख्याच्वः नं बियादिल। वय्कलं 2076 वैशाख 17 गते जिल्ला प्रशासन ज्याकू रसुवाय् च्वनीगु बैठकं सिन्डिकेटयात मौन समर्थन याःगु व सरोकारवाला पक्षयात सल्लाह हे मयासें नाका व्यवस्थापन समिति गठन याःगु गम्भीर द्वपं बियादिल। ज्याझ्वलय् रसुवा ट्रक कन्टेनर व्यवसायी संघ प्रालिया नायः उर्गेन छिरिङ तामाङं 8 दँनिसें उगु नाका सञ्चालनय् जूसां नं वंगु वैशाख 17 गते न्हूपिं सिडिओ व डिएसपी वये धुंकूगुलिं सुं नं सरोकारवालात लिसे सहलह मयासें उगु व्यवस्था याःगु धासें आपत्ति प्वंकादिल। अथे मिनी गोसाइकुण्ड यातायात प्रालिया सञ्चालक टेम्बो नुर्पु तामाङं राज्यं देय्पाखें सिन्डिकेट चीके धुंकूगु अवस्थाय् डायलिङ प्रणाली मयासें मापदण्ड निर्धारण यानाः न्ह्यावने माःगु माग यानादिल। ब्लू फाल्कन इभेन्ट म्यानेजमेन्टया ग्वसालय् शुक्रबार नेवाः आइडल यायेगु बारे मुँज्या जूगु दु। संगीतया माध्यमं नेवाः भाय् संस्कृति संरक्षण व संवर्धन यायेगु तातुनाः घोषणा याःगु नेवाः आइडल सांगीतिक धेंधेंबल्ला कासा ताःलाकेगु तातुनाः म्ये च्वमि, संगीतकार व गायक गायिकात दथुइ मुँज्या याःगु खः। ज्याझ्वलय् ग्वसाः खलःया कार्यकारी निर्देशक मनोज नेवाः खड्गीं नेवाः आइडल ज्याझ्वलय् न्हाप लाःम्हय्सित मोटर गाडी लिसें नगद, ल्यू लाःम्हय्सित मोटरसाइकल लिसें नगद सिरपाः बीगु धकाः नं जानकारी ब्यूगु खःसा नेवाः आइडलय् ब्वति कायेत न्हय्गू हे प्रदेश लिसें भारतया थीथी थासय् तक वनाः अडिसन काः वनेगु धकाः नं जानकारी ब्यूगु खः। नेवाः आइडल ज्याझ्वः यायेगु स्वयां न्ह्यः पुलांपिं रचनाकार, संगीतकार व म्ये हालामितय्त सम्मान यानाः वय्कःपिन्सं हालातःगु म्येत नं मुंकाः उगु ज्याझ्वलय् हाय्के फत धाःसा ज्याझ्वः फलदायी जुइ धकाः नं खड्गीं धयादिल। तर कतिपय खँत चाहिँ जिं उखुन्हु प्रेस मिट यानाबलय् नं धयागु खः। थ्व विषयलय् विचार यानाः यायेमाल धकाः चाहिँ छगू किसिमं सोच दय्कादीम्ह दु। राजु दाइ दी, वय्कः थन हे झी न्ह्यःने दुनि। वय्कःपाखें छुं खँत चाहिँ झीसं थ्व नेवाः आइडल विषयलय् न्यने। अथे हे ज्याझ्वलय् निर्देशक राजु शेष्यं थौंकन्हय् युवातय्सं नेवाः भाय् तकं ल्हाना मच्वंगु अवस्थाय् थुगु सांगीतिक ज्याझ्वःया माध्यमं नेवाः भाय् सय्केत हःपाः जुइगु खँ नं न्ह्यथनादिल। थुकिया चाहिँ नि झीसं चाहिँ पलाः धायेधुन धाःसा, झी दक्वसिया चाहिँ नि ग्वाहालि चाहिँ पलाः धायेधुन धाःसा, न्हूपिन्त पुलांपिनिगु नं परिचय थुके याः वइ। जस्तै म्ये हालामिपिं जुल, म्ये च्वमिपिं जुल, संगीत कःमिपिं जुल, वय्कःपिन्सं न्हापा न्हापा चाहिँ नि थुके चाहिँ नि थुके मूल उद्देश्य चाहिँ नि झीसं थ्व ज्वना। ज्याझ्वलय् ब्वति काःपिं आपालं संगीत कःमितय्सं थुगु नेवाः आइडलया आजु धइगु न्हूगु व पुलांगु नेवाः म्ये मुंकेगु नं जूगुलिं नेवाः म्येया बारे अनुसन्धान यायेमाःसा व अर्काइभ दय्केमाःसा नं ग्वाहालि जुइगु बिचाः नं तःगु खः। थीथी कथंया समाज सेवालिसें व्यक्तित्व विकासया ज्या यानाच्वंपिं युवात मुनाः दय्कातःगु छगू पुचः सिगेट क्लबपाखें स्मारिका विमोचन याःगु दु। माइन्ड the gaps नांयागु थुगु स्मारिकाय् मस्त व मां अबु निगू पुस्ता दथुइ सोचया अन्तर व उकिया कारण, थुकिया लिच्वः व थुकिया समाधानया विषयस थीथी विशिष्ट व्यक्तितय्त कयातःगु अन्तर्वार्ता लिसे खँल्हाबल्हा दुथ्याकातःगु दु। थुगु स्मारिका प्रकाशित यायेगु झ्वलय् संकलित ध्यबा थीथी स्कुलया लाइब्रेरी सञ्चालन यायेगु निंतिं लःल्हाइगु धकाः थुगु संस्थाया निर्देशक योगेश श्रेष्ठं धयादीगु खः। स्वक्वःगु संस्करणया प्रधानमन्त्री कप एक दिवसीय राष्ट्रिय पुरुष क्रिकेट धेंधेंबल्लाया उपाधि नेपाल पुलिस त्याःगु दु। विभागीय डर्बी त्रिभुवन आर्मी क्लबयात 4 विकेटं बुकाः पुलिस न्हापां खुसि धेंधेंबल्लाः त्याकेत ताःलाःगु खः। शनिबाः किपूया क्रिकेट मैदानय् 126 रजयन लक्ष्य पुलिसं 40.3 ओभरय् 6 विकेट खर्च यानाः पूवंकूगु खः। ओपनर सुनिल धमलां 42 रनया इनिङ्स म्हितूगु खः। अमित श्रेष्ठ 44 रन दय्कूसें पुलिसयात त्याकेत आधार तयार याःगु खः। कप्तान मन्जित श्रेष्ठ 11 रनय् not out जुयादिल धाःसा आर्मीया करण केसी स्वंगू व साहाब आलमं निगू, अथे हे सुसन भारीं छगू विकेट काःगु खः। उया न्ह्यः न्हापां ब्याटिङ याःगु आर्मी 33.3 ओभरय् अल आउट जूसें 125 रन जक दय्के फुगु खः। पवन सराफं व ललित नारायण राजवंशीं आक्रामक बलिङ यानाः आर्मीया ब्याटिङ लाइन धराशायी याःगु खः। ओपनर राजु रिजाल व सोमपाल कामी आर्मीयात उत्कृष्ट सुरुवात याःगु खः। निम्हेस्यां न्हापांगु विकेटया निंतिं 72 रनया साझेदारी याःगु खः। अनंलि मदिक्क विकेट गुमे जुइवं आर्मी कासा बूगु खः। धेंधेंबल्लाया स्वंगू हे संस्करणया फाइनल कासा म्हितूगु आर्मी आःतक त्याके धाःसा मफुनि। निक्वःगु संस्करणय् आर्मीयात बुकाः एपीएफं उपाधि त्याकूगु खःसा न्हापांगु संस्करणया उपाधि एपीएफ व आर्मी मंकाःकथं इनाकाःगु खः। उपाधि लिसें पुलिसं 25गू लख तका ध्यबा सिरपाः काःगु खःसा उपविजेता आर्मी 10गू लख तका ध्यबाय् चित्त बुझे याःगु खः। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। पर्यटकत वइगु दँनिसें नासाया अन्तर्राष्ट्रिय स्पेस स्टेसनय् वने दइगु जूगु दु। पर्यटकतय्सं 35 द्वः डलर पुलाः नासाया स्पेस स्टेसनय् वने दइगु जूगु खः। स्पेस स्टेसनयात पर्यटक व निगूगु व्यापारिक ज्याया लागि खुल्ला यायेत्यंगु धकाः अमेरिकाया अन्तरिक्ष एजेन्सी नासां धाःगु दु। दँय्दसं 12 म्ह निजी अन्तरिक्ष यात्री अन्तर्राष्ट्रिय स्पेस स्टेसनय् वने खनीगु जूगु खः। नासाया कथं निजी अन्तरिक्ष यात्रीतय्सं अन्तर्राष्ट्रिय स्पेस स्टेसन तक वनेत लच्छि काइसा इमिसं अमेरिकाया स्पेसक्राफ्टय् तयाः यात्रा याकी। अन्तर्राष्ट्रिय स्पेस स्टेसन पिनेया अन्तरिक्षय् तयातःगु दु। थ्व स्टेसन छगू कथंया कृत्रिम उपग्रह खः। गनं मनूत च्वनाच्वंगु दुसा अन च्वनाः थीथी कथंया ज्या यानाः प्रयोग यानाच्वंगु दु। थ्वयां न्ह्यः नासां स्पेस स्टेसनयात छुं नं कथंया व्यावसायिक प्रयोग यायेत रोक तयातःगु खः। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। सेयर बजारयात मौद्रिक नीति जुइगु ह्यूपाःया प्रभावपाखें मुक्त यायेगु निंतिं पलाः छीत धितोपत्र बोर्डयात अर्थमन्त्री डाक्टर युवराज खतिवडाया निर्देशन। तछलाथ्व षष्ठी खुन्हु लःया मुहान सफा यानाः सितिनखः हन। बुंगद्यः ज्याउलाखेलय् थ्यंगु स्वन्हुया दिनय् जा ह्वलीगु परम्परा। केरोङ रसुवागढी नाका वनीगु पासाङ ल्हामु मार्गय् अघोषित रूपं जुयाच्वंगु सिन्डिकेट प्रणाली खारेज यायेत सरोकारवालातय्गु माग। प्रधानमन्त्री कप एक दिवसय् राष्ट्रिय पुरुष क्रिकेट धेंधेंबल्लाया उपाधि नेपाल पुलिसं त्याकल। व पर्यटकत वइगु दँनिसें नासाया अन्तर्राष्ट्रिय स्पेस स्टेसनय् वने दइगु जुल। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।